भोजपुरी इंडस्ट्री के चॉकलेटी स्टार अरविंद अकेला कल्लू इनकर मार्केट में आजकल आतना बोलबाला बा कि हर एक जगह अरविंद अकेला कल्लू के गाना बाजता। इनकर एगो बहुत लेटेस्ट गाना आइल जौन गाना के नाम हो उड़ाए वाला नहीं खे। का नहीं खे उड़ाए वाला, ई वीडियो को पूरा देखो, हम बताओ तनी का नहीं खे अरविंद अकेला कल्लू के, जेकरा में फीमेल गायक बड़ी भोजपुरी इंडस्ट्री के उभारता कलाकार शिवानी सिंह। यूँ कहल तो शिवानी सिंह के केकरा साथे गाना नहीं के, पावर स्टार पवन सिंह, ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव, नीलकमल सिंह, भोजपुरी के जितना कलाकार बाड़ो सब कोई के साथ शिवानी सिंह के गाना होता। आई जौन गाना बाटे गाना के लिखले बड़े आशुतोष तिवारी के भाई कलम में इतना जादू बनू कि हर एक जगह बोलबाला बा। नीलकमल सिंह अभी फिलहाल एगो गाना पगली पूजा कर नीलकमल सिंह के दिले बना आशुतोष तिवारी लिख के समझ कि पूरा भारत में नंबर 1 ट्रेंड कर रहा बा। ई गाना लिखले बड़ा आशुतोष तिवारी और आए वाला नहीं खे, जेकरा के म्यूजिक डायरेक्टर कहले बड़ा, म्यूजिक कंपोज के बड़ा प्रियांशु सिंह। भाई तहलका मचाई इस लगन में हर एक जगह अरविंद अकेला कल्लू के गाना बाजे वाला बा। ये हम मजाक नहीं करते। ये कंपनी आइल बा वेब कंपनी से, जेकरा में फीड डांसर बड़ी आस्था सिंह। पूरी इंडस्ट्री में आस्था सिंह के चलती चलेला। पावर स्टार पवन सिंह हो, ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल हो, चाहे अरविंद अकेला कल्लू हो, सब कोई के साथ इनकर एक्टिंग पसंद करता दर्शक, अच्छा भी लगता है। जो गाना बाटे वराए वाला नहीं खे भैया, एक बार तो जरूर सुनी हो, एक बार जरूर सुनिए तारा ई गाना कैसन लागता। वेब कंपनी से आइल बा अरविंद अकेला कल्लू के, समझ जाके इनसे लगन में हर एक जगह यही गाना बाजी। कहे बहुत लाजवाब जौन आशुतोष तिवारी म्यूजिक डायरेक्टर कंपोज करते प्रियांशु सिंह, तो मार्केट में गाना आग ना लगा हो तो होइए ना सकेला। हमारा विश्वास नहीं कि एक बार सुन के गाना तो जरूर देखिए भैया।